ए भुआसा, ए इन लत्यां नै के तेरा बाप धोण खातर आवैगा? क्यों, मेरा बाप के ठाली सै? तेरा बाप नै बुला ले, वो धो देगा। एक बात बता, थारे घर के तन्नै किमे काम धंधा सिखावैं रे, तो घणी ठीक कोनी रहवै, या जबान जबान चलाणा सिखाई सै तू? ठीक कही बुढ़िया तन्नै, तू तो जबान चलाणा ही सीख री सै। अर एक बात बताऊं, मेरे घर क्यां नै काम बेशक कम सिखाया हो, हाथ चलाणा पूरा सिखा राख्या सै। ये तू मेरै मारै, हैं? मैं मार मार नी, मैं घेटी में गूंठा दे के तन्नै दाब भी दूंगी। आगी समझ में? आंधी, मेरे गेल ना घुळ्या कर। हाँ, आ, आ, ले, ले, ले। घणी तलवारबाजी चलाणी आवै तन्नै। तन्नै चलाणी आवै सै। कौन सूं मैं? तन्नै चलाणी आवै सै। हैं? मेरा सै तू, असली बिगड़े घर की सै, असली बिगड़े घर की सै तू। ओए, डट जाओ। आ गया ना जी। आ गया तेरा हिमायती। तुमने घर का जमा युद्ध का मैदान बना दिया। अरे तुमने शर्म नहीं आती थोड़ी बहुत? अरे डट जा, अरे डट। हलक में दे दूंगी डोगा। हाँ? तू तो के बेरा देवेगी कि ना देवेगी, मैं तेरा हलक में पूरी दाढ़ उतार दूंगी। अरे डट जाओ, अरे डट जाओ। डट रही सूं, स्याणा। ए बोड़िया, तू ए मान जा बेटी। बाबू, या तेरी लुगाई कती कंट्रोल की नहीं सै तेरे। हैं? इसनै पहले काबू की कर ले। ए, तू न्यू क्यूकर बोलै? तेरी लुगाई तेरी के किमे लागदी कोनी यार। इसकी मैं जीभ पै कैंची लगा दूंगी। मेरी तो ये किमे ना लागती, मेरी तो ये दुश्मन सै, दुश्मन। ए अच्छा, खून पी लिया तुमने, अच्छा, अच्छा। ए मन्नै छोरा बता ग्या आड़ै थारा खुंड बाज रहा। ए मन्नै रोटी एक कह के गया था, रोटी क्यों ना पोंदे तुम, अपने काम कर लो। खा ले परांठे आड़ै। इसनै कहवै तो बात कोनी, घर में दानी पाकगी दानी। बहू कोनी ला रखी, थाणा ला रखा सै मन्नै तो। बाबू, इसनै मेरी रोटियां में तो कमी नजर आवै, तो या खुद क्यों ना बना लेती? खुद की इसकी कौन है? तू क्या? अरे रुक जा। घर नै रोण खातर बुला रखी सै हमने। हैं, ब्याह की लाई थी? मैं तो तन्नै रोऊं सूं, बेरा ना कद मरेगी तू। भाई छोरे। ए। बाबू के कलेश करा रख्या है भाभी, रुक जा। हाँ, मन्नै करवा रख्या है कलेश। भाई, किसे नै कोनी करवा रख्या, यो कलेश करवा रख्या मन्नै। न्यू ज्ञान करो, मेरी आप न्यारा किते जुगाड़ कर दो भाई, मैं इसके धोरै कोनी रहना चाहती। देख्या, यो ही तो इसके मन में काला सै, न्यारी हो जाऊं न्यारी। कौन कह्या करै बुढ़िया अपणी बहू नै न्यारी हो जाऊं? अपनी सासू के ऊपर हाथ। ए, एक बार छोड़ दे बस, छोड़ दे मन्नै, छोड़ दे। अपनी सासू के ऊपर हाथ। सासू, सासू, तेरी किसी सासू हो सके? आज तो मार के छोड़ूंगी। मन्नै जेल में जाणा सै। ए माँ, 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 आज तो। ए, छोड़, रुक, ए माँ, आज कोनी छोड़ूं। माँ, माँ, रुक जा। ए माँ, छोड़, छोड़ मन्नै, मन्नै छोड़। देख ले, देख ले देवर, तेरी माँ नै। आज नहीं रुकदी। आज तो मैं रुकदी नहीं। पैर पकड़ूं तेरे, रुक जा। अरे मैं इसकी घेटी पकड़, घेटी। घेटी तो तेरी पकड़ूंगी। म्हारी भी शर्म कर लो किमे। बाबू, छोड़ दे इन्हें। छोड़ दे, लड़न दे। मरो, मरो, मरो। लड़ो। बुढ़िया। छोड़। मार के छोड़ूंगी, मार के छोड़ूंगी। अरे मार एक दे, मार, मार, मार। कौन सी बुढ़िया? जै तू नहीं मरी ना, तो तेरा जहर मिला दूंगी रोटियां में, फिर तो मरेगी तू। हे भगवान, हे मालिक, कुछ अरे मन्नै ठा। अरे बेटा। तेरे दांत तुड़वा लेगी किधर, तू क्यों लड़ा करे उसके गेल? अरे बेटा, मैं तो जमा तंग आ ली इस लुगाई तै, मन्नै कोनी रहणा इसके धोरै। बस। करे, हाँ। खड़ी हो ले। अरे, अरे, तुमने सांग कर रख्या यो। जाके रोटी पो लो। हाँ? हाँ। रोटी भी मैं ही पो ल्यूं। ए बुढ़िया, तू पो ले। आराम कर ले। मन्नै दिखै सै, मेरी इस घर में दाल कोनी गलै, कोनी गलै भाई। आजा सन्नी। ले बाबू, चा पी ले। अरे भाई, के चा पी ले बेटा, ले। ना समझ ठा रहा है, ना तो खाण में शांति, ना पीण में शांति इस घर में। बाबू, चा पी ले तू। शांति तेरे की बस की बात तो है कोनी। ना तै भाभी नै समझावै, ना माँ नै समझावै तू। बेटा, मन्नै के कसर छोड़ रखी है, न्यू बता। गाम का पंचायती माणस मैं, अर मेरे घर में यो लड़ाई का मैदान बण रह्या, के कसर रह जा रही बेइज्जती में? रोला तो यो है बाबू, गाम में बेइज्जती हो है। आजा भाई। आगे। अर आज पाछै मैं नहीं जांगा बाबू खेत में, बता दी मन्नै। और कुण जागा भाई, पड़ोसी जाएंगे खेत में? पड़ोसी? काल ए गई मेरी माँ और उड़ै तमाशा बनवाया ही। छह लोग बैठे थे, मेरी इज्जत तार ली उनने, के जा मैं? हाँ भाई। उड़ै जाके पूली में लड़ी है जाके। तो भाई ने तो उरै घर ने भी जलूसी न्यू ही तार रख्या है। अरे उड़ै सारे अड़ोसी पड़ोसी बैठे, महेंद्र बैठा, रामफल बैठा, सत्यनारायण बैठा, अरे मेरी इतनी भुंडी बेइज्जती करी उनने। बेइज्जती तो होए भाई। लुगाई काम की कोनी, तेरी माँ काम की कोनी। भाई मैं नहीं जाऊंगा आज बाद से खेत में, बता दी मन्नै तो। भाई बेरा के है, यो तो हो रहा है, दोनों ओड़ ते खोटा काम हो रहा है। लुगाई दो खोटी भाई, वो काम हो रहा है, ना तो वा काबू में और ना या बोड़िया काबू में भाई। बाबू, फिर नू काम चले, कोई रास्ता तो घालना पड़ेगा इस चीज का। रास्ता घाल रखा भाई, म्हारे जेवड़े घलण के काम हो लिए बेटा। कुरुक्षेत्र का मैदान बना दिया बाबू यो तो। तो आज आड़े इतनी भूंडी तरिया चोटम चोटा पाट री, मैं उड़े बैठक में बैठ गया, चार आदमी आ गए, उनकी चाह नहीं पहुंची, आड़े इनका खंडक बाज रहा। पहुंच ली चाह, सपरे पीण का राह हो गया म्हारा तो। नू कर बाबू, इसका भाई सै ठेले ठेले चलाया करे, उसने बुला ले। अर मेरा मामा धोरै फोन कर दे, वो किम समझा दे इनने। किसे धोरै कर ले भाई, किसे की ना माननी है। क्यों तू रिश्तेदारां की भी इज्जत तरवाओ साया। एक काम कोनी हो जा भाई, इनने अलग अलग पटक दे किते। अरे ये फेर भी ना जीण दे। ये तो थोड़ा कूद के चली जा भाई, इतनी खोटी सै दोनों की दोनों। नू बस झपट पड़ जाए है कुत्ते बिल्ली की ढाला देख दे। माँ के भी शांति कोनी है, माँ तो समझदार है, इब उसके भाभी के गेल पड़ा। भाई नू है बेटा, तू किमे बोड़िया ने समझा के देख ले, और मैं उतरांड ने समझाऊं जा किमे मान ले तो। ठीक सै बाबू। ले रे, चाह लिया एक कप और जा। ए भाई। ले भाई, आज तो घर में किमे शांति सी है। ले सतबीर, सो ले थोड़ी हाण। आए, बेरा ना कद हमला हो जा घर में। होए, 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 ए मालिक। ओहो। आए, आए। दिखा सा, इसने किसी नींद आवा सै। इसने नहीं कह के। अरे। खड़ा हो। अरे। तू बहुत सुख तै सो लेगा। मैं तो आड़े अड़ज पड़ज हो हांडू सूं। हैं? अरे, के हो गया ओ? कारगिल के गोले, क्यों तू सारी हाण हमला करने की सोचा करे, के आग लागी? उस भाई रोई ने सारा दूध पी लिया, चाह खातर एक कप भी ना छोड़ राखी। और कह सै तन्ने पिया होगा, हैं? इस कलियारी का मैं के करूं? अरे, अरे, मैं थारा दोनों का के करूं? मेरे तो बात समझ में या नहीं आंदी। हाँ, उसने तो कहूं के कहूं, बुढ़ाकड़ तू ही ना समझ रही, तक आके 60 साल की हो गई। मैं तो समझ रही सूं, समझण में मेरा के रह रहा सै? समझ समझ के तो इतने दिन काट दिए मन्ने, ये मेरे पै बर्दाश्त कोनी होंदी ने। फिर के करें इब? हमने नू करो, फांसी चढ़ा दो तुम, और फिर तुम सुख तै जी लियो दोनों जनी। यो फांसी तो मन्ने चढ़ना पड़ेगा, थारा नहीं बिगड़ता किसे का किम्मे भी। हाय, एक बात मैं तो न्यू सोचू थी। अरे तू बड़सर अक बहू आ जाएगी मेरा, और जब मैं मौज करूंगी। अर इब रोज का डंडा बाजे, गाल में लुगाई मन्ने बोलण देंदी नहीं। मेरी बात सुन ले, नू क्यों रोवे है? देख या तो बालक सै, लखण सर ला ले, समझा ले इसने, तू आप उस गेल्या उस पर की बन रही सै। मैं क्यों लखण सर लगाऊं? मैं तो कोनी लगांदी, होण दे बिरान। अच्छा ना, बिरान होगी ना, जद इसने बेरा पाटेगा। तू मखा मान जा, तन्ने मैं राजी राजी कहूँ, देख नहीं, हम भाई बालक गेल्या दिन ला कर दे, तू बड़ी सै समझ में। मैं तो एक तर लाख तक कोनी मानूं, जितनी या करेगी ना, उस तै बाढ़ के करूंगी मैं भी। अरे तू ना करे, तू मखा मान जा, लोग पड़ोसी तमाशा देखे हैं। अरे घर की इज्जत सै हमारे, तो बाहर की यो कोनी। तो रोना सै तलाकी और के कहूं सूं, घर की इज्जत सै, क्यों कोनी मान रिया? कड़े कौन सा कुआं पड़ूं मैं? मैं नू कहूँ, तू मान जा ना, अपने हड्डा ना तुड़वावे, घर में बसूर सर ले। जै माणस मेरा हाथ लगा दिया, तो गोडिया का तला दे लूंगी, बख्शूं मैं भी नहीं गी। बहुत मार खा ली तेरी, इब ना मार खाऊं। अच्छा रे, तन्ने तो जमा वो कर दिया, हैं? तो शर्म नहीं आती थोड़ी बहुत? अच्छा। अरे, अरे, ले तलाकी। लोग खाओगी। ले तलाकी। लोग खाओगी तुम। घणे, घणे दिन हो गए मार। बस हट जा। मार खान दे नहीं। हाँ, उल्टा मारेगी। हाँ? इस ससुरे। वो लड़का गट्टी में को अब क्यों लड़ो, माँ? अरे, नाश खा दिया रांड ने। थारा ये तो जगह कोनी, थारा ये तो जगह कोनी। दोनों लड़े लागे। मर, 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 खत्म। पिट ली, पिट ली ना, जिद आया सै, पिट ली, जिद आया सै, जिद आया सै। हमने रे घर का ना कति नाश ठा दिया दोनों ने मिलके। हाय, मन्ने कोनी ठाया घर का नाश, तो इनने ठा दिया। अरे, तेरा बाप भी उसका नहीं बोला सै, बेरा नी के गुट्टी प्या राखी सै। अरे, इनके भी जड़ में बैठी सै तू। चल, चली जा, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। बाबू, मेरे क्यों मारे तू? अरे, डट जा तू। खड़ी हो। माणस घणी बार कह ली सै, मेरे ना मारै बस, नहीं तो बेरा कोनी के होणी हो जाएगी। होणी किमे कोनी होगी, हमने मरना पड़ेगा छाती देख के। तू ये घर पर नहीं, तू मर, तेरी मोटन दे। मैं सर फोड़ लूंगा तेरा। अरे फोड़ ले, कट जा रांद, फोड़ ल्यो, मर जाओ सारे। मन्ने सुख शांति तै जीण दो। कती नहीं जीण देंदी भाई, मार के छोड़ेगी। मैं तो जाऊं। जा लिए भाई। नाटी थी या बहू, मन्ने कोनी ल्याणी ने, और घणे रिश्ते आवे थे। नहीं मानना यो, यो कोनी मानना, यो कोनी मानना। अरे मार ना पिटे, ना पिटे। अरे तोड़ दी देही मेरी, अरे गाम राम। अरे किसे के दया धर्म कोनी रे, छुटवा दो रे। तमाशा करे सै तू। गाम में बेइज्जती करूंगी। अरे गाम राम आले रे, मार करी रे, मार करी, अरे छुटा दो रे मने। अरे अरे, यो बहू का, यो भी बहू का मैं ओड़ी हो लिया। कोई कोनी रे। हे भगवान, अरे मरूंगी, ये मरूंगी तलाकी। हाँ। डट जा तू। तू जी लिए सुख तै। हे भगवान, खाली रांड में खून गए। मुझे जोड़ा ही घालना पड़ो जाके। अरे तो फिर तो हो गई। मखा तू निचली डट जा, ना या तेरी घेटी ने तार की चुराया पै टांग दूंगा ही मैं। क्यों, तेरी माँ के घेटी कोन्या, उसने काट ले ना, उसकी भी तर तर कैंची की ज्यूं जबान चाल है। अरे वा तो बूढ़ी हो रही सै, उसका दिमाग इसा सै, तू तो समझ ले थोड़ी बहुत है। अच्छा, बूढ़ी है तो उसने लाइसेंस मिल गया के, किसे ने भी गाली देगी, किसे ने पीट देगी। रैपटा दिखे सै, मुंह छोटा रह जाएगा, आंगली बाहर के जाएंगी तेरे। हाँ, मन्ने तो सबके लात घूंसे दिखे है, और मैं सूं ठाली पिटण ने। तो हमने गाम में म्हारी इज्जत का ढेला कर दिया। पंचायती माणस होया करते हम, खानदानी होया करते। अरे ईब हमने कोई चूल्हा नोंद तो छोड़, कोए कुड्डी पता भी ना बुलांदा। कौन कौन है थारे घर में पंचायती, बताइए। सारे पंचायती होया करते, किते तो हमने छोड़न। ईब म्हारे तो इसा काम हो गया, चुन्नी ओढ़ के हम लिकड़ांगे, या मन्ने दे दे या। तेरा बाबू ने तेरी माँ कंट्रोल में ना राखी, जब है उसकी जबान लंबी हो रही सै। पहले तो उसे की बहू आई होगी इसके घर में। तू सै कंट्रोल में, तू लिकड़े कड़िया में तै गाटर पड़न नै हो जाए है। क्यों थामने उठ मटीला कर दिया घर का, शर्म कोनी आंदी? शर्म कोनी आंदी, शर्म कोनी आंदी, मन्ने किसके लत्ते पाड़ दिए? तेरे घरक्यां ने बुलाऊंगा। हाँ, बुला ले मेरे घरक्यां ने। तू ये भी मानना कोन्या, डट जाऊं। हाँ तू डट रे ना, मेरे कोनी नीचे लिकड़ा तू ये। मन्ने बेरा सै, ये बाल तन्ने न्यू ही कटवाए, तेरी माँ ने सिखाया होगा। अक बेटा, ना तो तेरा नटूरा ना फोड़ देगी। तू परे नै हो जा, ना तेरा मारूंगा घूंसा, जाएगी पाकिस्तान बॉर्डर पे पड़ेगी। ठीक सै, घूंसा मारेगा तो लात तो मेरे भी सै, मैं भी मार दूंगी। मैं न्यू कहूँ, तू डट जा, डट जा ना, तू मत ना मौसी का है। बड़ी बेशरम, आगे बोलिए तो, आस पास बोलिए। ओ ताऊंगा तने। चलिया जाऊ रे ते। ये भी चार गड़ा सा तोड़ दिया हाथ, घर रोई ने, जाए रोई ने, मरियो भी जिसका, इसके अगले पिछले मरियो, इसका बाप मरियो, इसकी माँ मरियो। ताई राम राम। अरे राम राम, ठीक सै भाई, हो री सै राम राम। ताई दो कट्ठे शकरकंदी के है, कहो तो पहुंचाऊंगी। अरे जाए रोया, तेरै शकरकंदी की लाग री, हाड़ जीण के रासे हो रे सै। ताई बात के हुई, बात बता। बेटा, के बताऊं तने, या बहू सै ना म्हारे, या जमा नहीं जीण देंदी बेटा, दिन रात का कलेश राखै है। एक मिनट भी इसकी जबान नहीं डटदी, तर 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 तर। सारा धोरै पिटवावै, तो तेरा ताऊ भी पिटण लग गया मन्ने। अच्छा ताई, एक सलाह तो मैं दे दूं तेरे ती, जब माने तो। के भाई? तू ओपरी पराई का ढोंग कर ले। हाँ? ओपरी पराई का ढोंग कर ले ताई तू। अरे उसतै के होगा? मेरी जानकार में एक बाबा है, बहुत बढ़िया। अच्छा। उसतै बात कर लूंगा मैं। हैं? और तेरा सारा काम जो, ना तो तेरी बहू भी तेरी सेवा करेगी और ना तने दुखी रखेगी ताई, तेरी बढ़िया टहल बाजेगी। साची बोले सै? हाँ, साची ताई जमा। अरे बेटा, मेरा यो काम करवा दे, तेरा गुणस्यान कोनी भूलूं बेटा। मैं तो न्याल हो जाऊंगी जब वो मेरी सेवा करण लाग जाएगी तो। घणी कलह राखै बेटा। कोनी ताई, कलह कोनी राखै। मैं जा हूँ और उस बाबा तै बात करूँ हूँ और ताई फिर अपना काम करवाऊँ। बेटा, काम मेरा क्यों करवाओ, काम तो उसका करवाणा सै। ताई, काम तो नू है ना, इसका मतलब यो ही बणा है भाई, जो काम होगा, मान ले जो तेरी टहल और जो सेवा होगी, वो बहू तो काबू में करणी पड़ेगी इस काम तै। हाँ बेटा, यो काम तो तू करवाए दे। हाँ। और आज चला जा तू बाबा धोरै, बहू मेरी सेवा करण लाग जाएगी ना, लुगाइयां नै मैं न्यू कहूंगी, देख, या ए बहू सै, आज मेरी सेवा करै है, अर लुगाई बेरा के कहवै मन्नै। हाँ, ये तो नू कहा करदी, अक मैं तो लाखां में एक ल्याऊंगी, ल्याई तो लाखां में औरे ढाल की ल्याई एक। दिन रात का कलेश, लुगाई बोलण कोनी देंदी मन्नै। अर पाछै मैं न्यू कहूंगी, देख, इसी थारी कोनी, मेरी बहू सै, सवेरे ही उठदी साथ चा की कोपी देवै, मेरे पैर दबा के मन्नै सुआवै सै, पाणी घाल के देवै नहाण खातर, मेरे लत्ते धोवै। देख, जबान हाल हो जाएंगी, फुल्ली कोनी समा। बेटा, न्यू क्यां कर, यो काम तो तू आज ही कर दे, अर मैं तो है ना, इब्बे ढोंग रच लूंगी ओपरी पराई का। ठीक सै। तेरी ताई। ताई नै नू सही लगा लिए तू। ठीक सै ताई, तू अपणा काम कर अर मैं बाबा नै जाके अर इब्बे बात करूँ। कर ले बेटा। हाँ, मैं ओपरी पराई का ढोंग करूंगी तो मेरी सेवा होगी, आच्छा आच्छा खाण नै देवेंगे। जी चाहवैगा उस पर डांट मार दूंगी, जब निहाल हो जाएंगी। अरे बेटा, तू तो निहाल ए ना कर दी। आग लागण दे इसनै झाड़ू नै, मन्नै के फूकणी सै। हलवा खाऊंगी। देखो। अरे, के हो गया रे? आओ तो सर। हाँ। के ज्ञान है? हैं? हलवा खाऊंगी। अरे, तू नू क्यूकर करण लाग रही है? कौन सै तू? मैं तेरा लोग। अरे, तेरी, जा तू। तू कौन है? माँ। अरे छोरे। के हो गया माँ? कौन माँ? किसकी माँ? हैं? हैं? बाबू। हाँ। के हो गया माँ के? अरे मन्नै के बेरा भाई, मैं तो आया जब घूं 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 करण लाग रही थी। अरे राम, ये बुड्ढी क्यूकर बोलण लागी? किस भाषा में गाळी दे है भैया? ये बेरा ना बेटी के रासा है, मैं तो आया जब की जूं। मन्नै बुढ़िया बोलै, हैं? बुढ़िया बोलै। ए बेटी, डट जा। मैं बुढ़िया कोन्या। तो के तू जवान होगी बे, बुड्ढी? जवान सूं, जवान। के रासा हो रहा बाबू, के हो गया घर में, माँ? अरे बेटा, बेरा ना भाई। माँ, चेत में सै के, माँ नू क्यूकर हो रही? ओ बाबू, इसकै तो आँख भी लाल हो रही है। अरे बेटा, इसका कुछ ना हो रहा, इसका दो डोगे धरण दे, सब ठीक हो जाएगा। बाबू, मखौल ना करे तू, माँ के, अरे के हो गया भगवान? अरे माँ, इसका अरे डट जा तू। माँ, कौन सै तू? मैं? हाँ। मैं बदलू की लुहारी। हैं? हाँ। बदलू? अरे बदलू क्या है रे? वो तो बाबू 5 साल पहले फांसी खा के मर गई थी। हाँ। हाँ। हाँ बेटा। हलवा खाण आई सूं मैं। के करण आई सै तू? देख ले। हलवा खीर। ना, हलवा खाणा है। हाँ। बाबू, या तो मेरे मामू ऊपर आ गई। ऊपर ही आ गई? हाँ। भाई, ये तो नाश हो गया बेटा। इब के करां? हलवा ले आओ, हलवा। अरे डट जा तू, मैं कड़ा कढ़ाई सड़ा तू, नू बड़सर रे ले, ले ना। जा, हलवा खावेगी, दे उतरन नल में। अरे डट जाओ। अरे डट जाओ। ए बेटी, ए बेटी, रुक जा। अरे रुक जाओ। आजा, बैठ जा। भाभी। ये तो डट जा, इसमें ऊपरी आ रही बुड्ढी में। हाँ, हलवा भाई, ले आओ। जा। उस मोटा हलवा बना लिया। हलवा बना के ला। भाई। हाँ। अरे बाबू। हाँ भाई। मेरा हो रहा ड्यूटी का टाइम है। हाँ। आए नहीं जा, अफसर सख्त आ रहा, मन्नै नौकरी तै काट देगा। थाम मेरी माँ की ओपरी कढ़ाओ, मैं जाऊँ ड्यूटी पे। हाँ बेटा, तू जा ड्यूटी पे, ओपरी म्हारे माँ के लिकड़ेगी बेटा। अरे तू बड़सर हो ले कि तू करण लाग रही सै ना, लुगाई एक डालो जा मकान। बैठ। के बोल्या? हैं? के कहा? अरे कुछ नहीं कहता। अरे घेटे का खून पी जावे। मुड़ के, मुड़ के। मूली लोगे? के? मूली। अरे तेरी, चला जा तू। मूली लोगे कि नहीं? ताई। बेटी। के हो गया? इसने मूली इसका पाड़ दे दो डोगे बेटी। किसकी ताई? ए ताई, ओए, के ताई जुल्म होया? के आ रहा है तेरे माँ दे? दिख डोगा, चला जा। ताऊ रुक जा। ताई, के आ गया? तू नू क्यूकर कर रही है आज? हलवा खाऊंगी। हलवा खावेगी? ए, आड़े पकवान की ताव थे। आड़े बनाएंगे, आड़े। अच्छा। या बहू ल्याओगी बना के। हलवा ही खागी कि और भी किमें खागी? बन तो गई बात है, या तो स्कीम पास होगी, रच दे और खेल। हाँ। बाबू। हाँ बेटी। मन्ने तो डर लागे इस बुढ़ी ते ही। तू कौन सी कुरड़ी पै तै आया उठ के? हैं? हैं? बास आवै सै तेरे, जा, खड़े हो। बास आवै सै। हैं? अलख निरंजन। खड़ा हो जा, बैठण दे महाराज ने। राम राम महाराज। जय हो। हाँ। हाँ माई। हैं? किस टाइम हुई दिक्कत इसमें या? बेरा ना महाराज, मैं तो जब आया कण छिदिए पाई, हूँ, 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 हूँ करती। हमने घड़ी में टेम तो देख्या कोनी, या तो हलवा मांगे सै महाराज। कोई नहीं, इब किम्मे नहीं मांगेगी या। हलवा खाणा सै। ओम। अरे के कुत्ता बड़ गया महाराज, न्यू कुकर करे है तू? थम एक काम करो, हाँ। सारे बाहर चले जाओ। हाँ। ना महाराज, थारे पे तो या बर्फी लाडू मांग लेगी, हम बाहर चले जाएं। मूर्ख, महाराज की बात में शंका मत करे, जो कहिए वो करो, ना या थारा खड़्या नाश कर देगी। ओहो, चाला पाटा। हट ले रे। आ जाओ। कोई कसर ना रह रही महाराज, म्हारा तो होण में। ओए। मूर्ख, छेड़ मत इसको। हाँ माई, मैं इसा उसा बाबा ना सूं। महाराज। मन्ने सारा देख लिया, तेरे में कोई ओपरी पराई कोन्या। महाराज। क्यों फंड कर रही है तू? ऐसा बोल महाराज कि मैं थोड़े बहुत पीसे दे अदाई कर देंगे। और मैं न्यू कहूँ थी, इस घर में मेरी कोई इज्जत कोनी बाबा जी। इन्ने इसी पट्टी पढ़ा जा, न्यू कह ना तो काम करवाओ इस पे, और इसकी सेवा करया करो। खास करके तो इस बहू ने कह के जाइए, इसने मेरा घर का नाश कर रखा सै। न्यू कह या तन्ने मार देगी, नहीं तो घेटी में गूठा देगी। दो बखले होगी, न्यू कह, कह दिए तू, तेरा के बिगड़ा सै। ठीक सै माई, आ जाओ रे। काम का बाबा सै। आ जाओ बाबा। महाराज। हाँ। जब गए थे, जब बीबिया घूं घूं कर रही थी, अरे बीबिया नुए करे है। बेटा, ऐसे ही सो दिमागी सै। हैं? हाँ। पकड़ तेरी सासू ने, ठीक हो रही सै बिया। ना, ना, मैं ना पकड़ूं। क्या हो रहा मेरा? माँ। हैं? बुढ़िया। मेरा लत्ता दे, कड़ै सी है। ना, लत्ते तो तू है ना, पाड़ के सुखा दे देलिया में। लत्ते क्यों ओढ़े तू? माई की बच्ची, या ओपरी तेरे कारण आई सै इस घर में। मैं तो किते मीठा खा के भी ना गई। तू मीठा खा के कोनी गई, तू मीठा लेके दुकान पर तै घर नै आवै थी। पीपल के नीचे वा बदलू की बहू प्रेत योनि में भटकण लाग रही थी। तो वा तेरे गेले गेले इस घर में आ गई। तेरे पर पार पड़ी नहीं, वा तेरी सासू माँ नै पड़ी। अर भाई सतबीर। हाँ महाराज। बात नू सै, इब तो मन्ने इसका जाप्ता कर दिया सै, पर या बीमारी परमानेंट नहीं कटी सै थारी। फिर क्या होगा महाराज? भाई, इस बुड्ढी नै भगवान का नाम लेणा पड़ेगा। रोज 10 लाख भगवान का नाम का सुमरण करणा पड़ेगा, और उस खातर इसनै लागेगा टेम। तो या सवेरा उठ के कोई काम नहीं करेगी घर का। या तो ऊं भी किमे काम ना करती, सारा चुप हो जा। या मैं माला दे के जाऊं हूं, इस माला तै इसनै 24 घंटे में तै 6 घंटे सोणा, बाकी 18 घंटे या माला जपणी पड़ेगी, नहीं तो थारी ईंट तै ईंट बजा देगी वा। महाराज, या तो मरे माणस पे पाणी नहीं पीवे, या कित का राम रटे थी रांड। राम या सारा मन्ने इसतै समझा दी है बात। देख ले, तू सुण ले माई के बच्ची, बुड्ढी पे कोए काम नहीं कराओगी, जो या मांगे वो खाण नै देगी, ना तो घर का नाश हो जाएगा थारा का। ठीक सै महाराज। हाँ। हाँ। या तो भाई बात टेढ़ी होगी महाराज। और तो काम पे भले खंडक बाजे, तन्ने तो ना बाबू, स्याणा, ठीक सै। मैं के करूं, मेरे के बस की बात कोनी। ना बाबू, ठीक कहा है महाराज जी। ठीक है माँ, माला रटेगी और तो सही हो जाओ। बूढ़ी, तू भी बात सुन ले। हाँ महाराज। ईब ती तो तेरे में असली फटकार नहीं आई थी। जै तन्नै आज पाछे घर में कलेश करया, तेरी बहू ती किमे कह्या, तो साचे के ओपरी तेरे भीतर बड़ जाएगी अर वा तेरे ऐसा पींग बांध देगी, तेरे समझ में नहीं आओगी। इस महाराज की वाणी नै झूठी ना समझियो। यो बाबा म्हारे कानी सै, किन कानी सै? के बोलण लाग रही सै मैं? ना बुलाऊं बे? ना महाराज, ना। मेरी झोली में 36 डंकणी, हाँ। 12 पिशाचनी, हाँ। भूत, प्रेत, बेताल, के बेरा के के है, सारा आड़े खोल दूंगा मैं। हाँ महाराज, जमा गठड़ी बांधे हांडै है के इन चीजां की तू? चुप हो जा। या ओपरी तेरे में भी आ सकै है। ना, मन्नै तो जै तेरी ठोड़ ठिकाणा होंदा, तो थारा घर में यो कुत्तक बाजै, यो कुत्तक नहीं बाजदा। थारा घर की इज्जत माटी में मिल रही सै, इन सासू बहुआं का खाड़ा बाज रहा है, या सब तेरी कमी है। ठीक है महाराज, या भूंड तो मेरे बंधनी थी। मैं तो कदे रोला कोनी करूँ घर में, भूत प्रेत ना बाड़िए मेरे में तो। हाँ, इबे बेरा नी मेरे तो के हो गया था, मन्नै खुद नै कोनी बेरा महाराज। हाँ महाराज, सारा काम तो मैं ही कर लूंगी। मेरे कानी भी थोड़ा ध्यान करो महाराज। तू तो है ना या माला रटे जाइए और 6 घंटे सोइए, एक भी घंटा फालतू नहीं। और सुन लो, इस तरह आले जो ये लफंडर सैं, इन तै बच के रहो। ये थारा घर का सबतै बड़ा नाश करें सैं। जो बिना बात के सीधे घर नै आण बड़े, कोई मतलब नहीं होंदा। होक्का पीण के बहाने, आस धरण के बहाने भीतर आके घर की धी बेटी नै ताकें, यो सबतै बड़ा ओपरा हो घर में। और जितने भाई हमनै देखण लाग रहे हैं, उन तै भी या अपील है, यो तो झूठ मूठ का ओपरा था भाई, लेकिन कई ढाल के ओपरे घर में होवैं सैं। सासू बहू की ना बणना, यो भी एक संकट है, व्याधा है, दिक्कत सै। और जैसे इस तरह लफंडर मन्नै बताई दिया, घर में आवैंगे किसे बहाने तै, कोई चोरी करके ले जाएगा, कोई धी बेटी नै ताकेगा। आजकल के सुणां हां, छोरी फरार होगी, बहू भाजगी, तो ये कारण है, ये हुए हैं। पहला हम घर पर ध्यान नहीं देंदे। दूसरी बात, सासू बहू नै मिलके रहणा चाहिए, ना तो ओपरी थारे भी आण बड़ेगी। जै न्यू कुत्तक बाज गया तो काम हो, थोड़े बहुत काम हो, किसे घर में ज्यादा काम हो तो अपना भाई मिल बांट के कर लो। बहू नै भी भाई जी उसका भी होवै है, वा थोड़ा आराम करे, सासू कर ले। सासू नै सारी उम्र काम करया है तो बहू की भी, भाई बहू नै भी सेवा करनी चाहिए अपने सासू ससुरा की। तो छोटा सा हमने वो एक्ट करा है, स्किट करी है, आपनै कैसा लग गया? लाइक करना, चैनल को शेयर करना, कमेंट करना, प्यार देना। फिर मिलते हैं एक स्टोरी के साथ। जय हरियाणा, जय हरियाणा।